12, 13, 14, 16. होइन होइन 1 2 3 गो अब लु आओ तुम्ही 3 4 5 6 12 13 14 16. अब कहिले चाहिँ गाना गाउने लु भयो 12 13 16 लु 12 भकिदैन 0 5 5 2 भयो गाना गाउन लु आओ तुम्हें चाल तेरी जाए आओ तुम्हें चांद पे ले जाए प्यार भरे सपने सजाए छोटा सा बंगला बनाए एक नई दुनिया बसाए हो आओ तुम्हें चांद पे ले जाए आओ तुम्हें तिमी गाऊ त तिमी गाऊ फास्टबाट गाऊ लु गाऊ छिटो छोटा सा बंगला बनाए गाड़ी चला